देखिए हम जैसे ही बक्सर जात रहे नहर पकड़ के तो नारायणपुर से आगे एगो हाई वोल्टेज टावर पे एगो युवक चढ़ल बन जौन की देखला पे रूह कांप जाता। और वह देख सकता नहीं कि कहाँ चढ़ल बा और स्थानीय लोग काफ़ी भीड़ लाग चुकल बा और प्रशासन भी आयल बा। प्रशासन टाइम पे आगे बढ़ और नीचे उतारे की कोशिश कल जाता लेकिन उतरे के नाम निकल लेत। बतावल जाता कि युवक के पत्नी और बेटी भी आयल बड़ी, चिल्लात जा बुलावत जा नीचे उतारत जा लेकिन उतरे के नाम निकलत। आखिर में से इनकर ऐसा का मजबूरी हुई कि ये टावर पर चढ़े पे मजबूर हो गए बावे और बहुत कोशिश कल जाता नीचे उतारे खातिर लेकिन ये उतरे के नाम निकल लेत। और हम ये कहम कि आपस में फैमिली में इतना भी नत खराबी हो जाए कि कोई मरे पे मजबूर हो जाए। रउआ सबके सामने बाटे देख लीजिए जौन कि नारायणपुर से आगे घटना हटे आज के बक्सर जिला के अंतर्गत इटाढ़ी प्रखंड के अंदर आवेला। रउआ देख सकत जा वो कैसे अभी वो ऊपर से टना के अंगुरी भी धेरावत है। देखी जा उतरे के नाम निकल है। और ये वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करम काम कि भगवान ले कि सब ठीक हो जाए। हम ये भगवान से गुजारिश करता नहीं और रउआ सब सामने देखते बन जा का हालात बा।